साईं मुंहिंजा शफ़ीक जान थेबे जी ख़ूबसूरत शाइरी। अंदर में बद थी कुसी बि ॾिठोसीं, वरी यार कंहिंसां रुसी बि ॾिठोसीं। अंदर में बद थी कुसी बि ॾिठोसीं, वरी यार कंहिंसां रुसी बि ॾिठोसीं। वाक़ई दिलि पथर जा थींदा आहिनि माण्हू, अखियुनि मां थी आगम वसी बि ॾिठोसीं। अंदर में बद थी कुसी बि ॾिठोसीं, वरी यार कंहिंसां रुसी बि ॾिठोसीं। अयूं यादि कंहिंखे असीं केसि ताईं, वञी दिलि कींजीअ में तरसी बि ॾिठोसीं। अंदर में बद थी कुसी बि ॾिठोसीं, वरी यार कंहिंसां रुसी बि ॾिठोसीं। अड़े जान असांखे विसारे न सघंदे, रही तो में थेबा जो बसी बि ॾिठोसीं। अंदर में बद थी कुसी बि ॾिठोसीं, वरी यार कंहिंसां रुसी बि ॾिठोसीं।